अच्छा सर, एक अउ गीत हे, तैं बिलासपुरिन अस अउ मैं रायगढ़िया, तोर मोर जोड़ी फबे हे सबले बढ़िया। एला कइसे लिखे हो? ये हर सन 76 में लिखाइस। हाँ। जब 74 में मोर, 73 में शादी हो गे रहिस हे। हाँ। और 74 त ये में हमरो पुछइया भांटो वाले हे पहिली के का? हाँ, वो पहिली हे वो। अच्छा, मतलब तय हो गे रहिस शादी ह? वो घरी वो हो रहिस हे, सगाई हो रहिस हे। अच्छा, शादी नहीं हो रहिस हे। अच्छा। 71 में सगाई हो रहिस हे और 73 में शादी होइस हे। हाँ। ऐसे तुहला बता दूं कि 73 में तीन झन महत्वपूर्ण आदमी के शादी होइस। अच्छा, काकर काकर? एक अमिताभ बच्चन, हाँ। दूसरा राजेश खन्ना, हाँ। तीसरा रामेश्वर वैष्णव। अच्छा, हाँ, हाँ। जेमा अमिताभ बच्चन के शादी हर तो आज तक लड़खड़ात रहिस हे। हाँ। राजेश खन्ना के शादी हे तो टूटी गे। हाँ। लेकिन रामेश्वर वैष्णव के शादी हे सफल रहिस। परफेक्ट हे। परफेक्ट रहे। हाँ। ओमा ओ समय भाजपा वाले मन हाँ। गेहूं लेके, 1-1 किलो गेहूं लेके जिला बंदी तोड़त रहिन हे। अच्छा, अच्छा, हाँ, हाँ, हाँ। तो मोला इसे लगिस यार कि एमन राजनीति में जिला बंदी तोड़त हे, हाँ। तो महूँ साहित्य में तोड़ों। हाँ, हाँ। ओ समय छत्तीसगढ़ में सात ठन जिला रहिस हे। हाँ, हाँ। ते सातों जिला में प्रेम, ओ समय ये भी रहिस हे कि बिलासपुरिया मन रायपुरिया मन से दोनों के बीच में टसल रहे। हाँ, थोड़ा कटे कटे, हम रायपुरिया, हम बिलासपुरिया। हाँ। हाँ, हाँ, अलग अलग ठसन पे तो मैं सोचे सब में प्रेम होना चाहिए। हाँ, हाँ। रायगढ़िया में प्रेम होना चाहिए। हाँ, हाँ। अब संयोग देखा हाँ, कि मैं रायगढ़िया आदमी हूँ, रायगढ़ जिला के हूँ। हाँ, हाँ। मोर श्रीमती हे बिलासपुर जिला के। हाँ, हाँ, आप खरसिया के है ना? मैं खरसिया के हूँ। खरसिया के रसिया, चाहे खर कह लेवा, जो भी इच्छा हो जेकर वो कह सकत हैं। हाँ। तो रायपुर में जब मैं पति पत्नी हमन जब घूमे बर निकलन, हाँ। त वो अवधिया पारा में भीड़ लग जाए देखइया मन के। अच्छा। सब अपन अपन घर से निकल के देखें। तो ऐसे नहकत नहकत वो बूढ़ा तालाब के गार्डन में हमन घूमे जात रहेन। तो एक झन पहचान के मिलिस। मैं कहे, "यार, ये सब हमन ला काबर देखत हे मन?" तो कहिस, "अरे महाराज, तुहर जोड़ी ह बढ़िया फबे हे ना।" अच्छा। तेकर बर सब देखत हे कहिस। हाँ, हाँ। तब मोला एहसास होइस कि यार, हमर जोड़ी तो वाकई में फबे। तब मैं हर लिखें कि तैं बिलासपुरिन अस अउ मैं रायगढ़िया, तोर मोर जोड़ी फबे हे सबले बढ़िया। त ओकर बाद में जेन ओमे पारिवारिक विश्लेषण हे वो गीत पे कि तोर ममा यहाँ वो सब सही हे। वो हर सही म राजनांदगांव में मोर ममा मामी रहत रहिन हे। अच्छा। सही म ओकर कका काकी रहत रहिन हे। अच्छा। वो एक एक शब्द ओकर सही हे। वो हिसाब से हाँ। आप लिखे हो गीत। यथार्थ जो लिखथे ना, वही ह जाके वो महान गीत बनथे, जो यथार्थ रथे। अच्छा सर, एक चीज बताओ, हाँ। तैं बिलासपुरहिन, मैं रायगढ़िया, हाँ। अउ बाद में बहुत झन मन गइन, लेकिन जैसन केदार यादव गा हे ये गाना सन, वैसन न्याय कोई दूसरा मन अउ नहीं कर सकिन ओकर बाद में। एमे का कहना चाहो? सही बात तो ये हे हाँ। कि केदार यादव हर हाँ। परफेक्ट गायक रहिस हे। हाँ, हाँ। लेकिन बेचारा के दुर्भाग्य कि वो केवल तबला बजात रहिस हे। अच्छा। चंदैनी गोंदा में केवल तबला बजा के रहि गे वह। लेकिन जब सोनहा बिहान के निर्माण होइस, हाँ। अउ हमन कुछ जो लेखक कवि मन वो सोनहा बिहान बर अपन सहयोग देन, हाँ। वो समय वहू चल दिस उहाँ। अच्छा। आ एक पइत यही गाना ला, तैं बिलासपुरहिन ला, हाँ। एक कोई मराठी गायक, हाँ। और कोई बंगालीन गायक, मतलब, गायिका जेन ह छत्तीसगढ़िया नो हे। हाँ। ओकर प्रोनाउंसिएशन ठीक नहीं रहिस हे। हाँ, हाँ। और धुन ल घलो नहीं पकड़ पात रहिस हे। अच्छा। और मैं जब ओला धुन सिखात रहें, हाँ। तो वो हर गलत धुन पकड़त रहिस हे। हाँ। त केदार यादव ह अपन तबला ल रोक के, "ऐसा करो ना, ऐसा गाओ" करके अपन गुरु रहिस हे। अच्छा, अपन अक्कल बताए लगिस। हाँ, अपन गुनगुना के बताइस। हाँ। त मैं फटाक से कहें, "बस अब तैंच गाबे गाना ल" कहके। अच्छा। तुरंत निर्णय ले देहें। हाँ, हाँ, हाँ। तब वो गायक लौटिस। अच्छा। लेकिन वो अद्भुत गायक रहिस हे, जहर के माने खुद ही तबला बजा के और खुद ही गाए। वन पीस। हाँ, वो माने ओकर मुकाबला के दूसर कोई आदमी मोला नहीं दिखिन। हाँ, हाँ, केदार यादव और परफेक्ट गायक, हाँ। न कहीं ओकर सांस टूटे, हाँ। न कहीं ओकर पंक्ति लड़खड़ाए, हाँ। न ओकर आवाज में वेरिएशन आए। अच्छा, अच्छा, अच्छा। वो परफेक्ट गायक रहिस हे। हाँ, हाँ। यहाँ तक कि हाँ। जो गाना ला केदार यादव और साधना यादव गा दिन, हाँ। जो बात पैदा करिन, हाँ। वो बात बाद में मयारू भौजी में विनोद राठौर और साधना सरगम गाइन। हाँ। ओमन वो बात ला पैदा वही बात हो गई। हाँ। भाई, काबर कि ओमन बढ़िया गा सकत हें। हाँ, हाँ। लेकिन भावना ला व्यक्त कहाँ ले कर सके? आत्मा जो हे, ओला व्यक्त नहीं कर सके। हाँ। ये वीडियो पे हमर साथ जेन रिहिन हे, आप देखे हो, छत्तीसगढ़ के मशहूर गीतकार हे रामेश्वर वैष्णव जी, और ये जानकारी आप ला देत रिहिन हे। तो ये वीडियो आप ला कैसे लगिस, मोला कमेंट्स करके जरूर बताओ। मैं ओम प्रकाश अवसर, धन्यवाद। आप अगर हमारे चैनल में पहली बार आए हैं तो कृपया सब्सक्राइब कर लें। सब्सक्राइब करने का तरीका ये है कि ये जो वीडियो चल रहा है, वीडियो के निचले हिस्से पे लाल रंग पे सब्सक्राइब का बटन है, तो वहाँ जाकर क्लिक कर दें। बाजू पे बेल आइकन दिखाई देगी, तो वहाँ पर उंगली रख दें। इससे होगा ये, आइंदा जब वीडियो पोस्ट होगा तो आपको नोटिफिकेशन मिल सकेगा।